पूरा। दोनों भाई मिलके अगर मीटअप कर दे तो क्या होगा? होगा भाई, वो पूरा एकदम तबाही। उड़ीसा तबाही हो जाएगा। हाँ। और यहाँ पर क्या कोई पैसा तो लगता नहीं ना, कुछ लगता है, लगता है तो वो क्या टाइम लगता है। टाइम लगता है, हाँ। और वही चीज़ लोग नहीं देना चाहते। तो ये आपका पॉडकास्ट का सेटअप है ना? इधर है मेरा। हाँ। इधर अपना मेन यही है। ᱳ, ᱟᱪᱪᱷᱟ, ᱦᱮᱸ᱾ सारा वीडियो यहाँ पे बनता है। ᱟᱪᱪᱷᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱵᱟᱨᱭᱟ ᱜᱳᱞᱰᱮᱱ ᱟᱨ ᱥᱤᱞᱵᱷᱟᱨ ᱯᱞᱮ ᱵᱟᱴᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱷᱮᱱ ᱫᱚ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮ ᱟᱨ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮ ᱵᱞᱚᱜ ᱟᱨ, ᱦᱳᱭ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱟᱨᱭᱟ, ᱵᱟᱱᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ये तो वहाँ पे संदीप सर के यहाँ गए थे, ये तो रामदेव बाबा के पास। सर है, इधर मनोज तिवारी जी है। हाँ। रामदेव बाबा है। हाँ। ये झारखंड के पूर्व सीएम हैं बाबूलाल मरांडी। हाँ, और यहाँ पे भी, वाह, सब क्रिएटर तो यहीं पे है भाई। पूरा क्रिएटर है यहाँ पे। ᱛᱚ ᱵᱚᱭᱦᱟ, ᱤᱧ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱨᱤᱧ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱤᱴᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱵᱟᱰᱟᱭᱚᱜᱼᱟ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱠᱳᱞ ᱢᱟᱭᱱᱤᱝ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱛᱮ᱾ ᱤᱱᱰᱤᱭᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱚᱰᱚᱠᱚᱜᱼᱟ, ᱭᱟ ᱮᱥᱤᱭᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱛᱚ ᱠᱷᱚᱱ ᱢᱟᱨᱟᱝ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱢᱟᱭᱱᱤᱝᱥ ᱱᱚᱰᱮ ᱦᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱭᱟ ᱠᱷᱟᱫᱟᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱢᱟᱯᱮ ᱪᱤᱱᱦᱟᱹᱣ ᱜᱮᱭᱟ, ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱜᱮᱝ ᱚᱯᱷ ᱣᱟᱥᱤᱯᱩᱨ ᱯᱮ ᱵᱟᱰᱟᱭ ᱜᱮᱭᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱯᱷᱮᱢᱟᱥ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱤᱨᱤᱡᱽ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱚᱸ ᱱᱚᱰᱮ ᱜᱮ ᱥᱩᱴᱤᱝ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮᱱᱟᱜ ᱥᱴᱳᱨᱤ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱤᱧ ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱷᱮᱱ ᱦᱳᱴᱮᱞ ᱤᱧ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱛᱮᱧ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱸᱰᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱤᱧ ᱫᱚ ᱣᱟᱥᱤᱯᱩᱨ ᱵᱷᱤᱛᱤᱨ ᱨᱮ ᱵᱷᱩᱞ ᱛᱮ ᱦᱳᱴᱮᱞ ᱤᱧ ᱦᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱛᱟᱭᱚᱢ ᱛᱤᱧ ᱴᱷᱤᱠᱟᱹ ᱠᱮᱫᱼᱟ ᱤᱧ ᱫᱚ ᱣᱟᱥᱤᱯᱩᱨ ᱨᱤᱧ ᱢᱤᱱᱟᱹᱧᱟ, ᱥᱴᱮᱥᱚᱱ ᱥᱩᱨ ᱨᱮ᱾ ᱠᱳᱞ ᱠᱮᱯᱤᱴᱟᱞ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜᱟᱜᱼᱟ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱫᱚ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱱᱚᱰᱮ ᱥᱴᱤᱞ ᱯᱞᱟᱱᱴ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱢᱤᱱᱟᱨᱟᱞᱥ ᱚᱛ ᱞᱟᱛᱟᱨ ᱠᱷᱚᱱ ᱚᱰᱚᱠᱚᱜᱼᱟ᱾ ᱮᱢ ᱮᱥ ᱫᱷᱳᱱᱤ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱦᱚᱸ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱪᱤᱱᱦᱟᱹᱜᱼᱟ ᱠᱤ ᱮᱢ ᱮᱥ ᱫᱷᱳᱱᱤ ᱦᱚᱸ ᱱᱚᱰᱮ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱠᱨᱤᱠᱮᱴᱟᱨ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱯᱷᱨᱤᱰᱚᱢ ᱯᱷᱟᱭᱴᱟᱨ ᱠᱚᱦᱚᱸ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱠᱷᱚᱱ ᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱵᱤᱨ ᱵᱤᱨᱥᱟ ᱢᱩᱱᱰᱟ ᱦᱩᱭᱮᱱ, ᱥᱤᱫᱩ ᱠᱟᱹᱱᱦᱩ ᱯᱷᱩᱞᱳ ᱡᱷᱟᱱᱳ ᱠᱟᱛᱷᱟ ᱦᱩᱭᱮᱱ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱤᱭᱩᱴᱩᱵᱟᱨ ᱦᱚᱸ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱚ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱠᱷᱚᱱᱮ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ᱾ ᱩᱱᱤ ᱥᱟᱶ ᱜᱮ ᱱᱟᱜ ᱧᱟᱯᱟᱢ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱵᱚᱱ ᱥᱮᱱᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱚᱲᱟᱜ ᱠᱷᱚᱱ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱹᱰᱤ ᱯᱷᱮᱢᱟᱥ ᱟᱠᱟᱱᱟᱭ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱟᱝ ᱤᱭᱩᱴᱩᱵᱟᱨ ᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱ ᱤᱧ ᱦᱚᱸᱧ ᱯᱷᱚᱞᱳ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ, ᱟᱯᱮ ᱦᱚᱸᱯᱮ ᱧᱮᱞ ᱵᱟᱲᱟᱭ ᱜᱮᱭᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱩᱱᱤ ᱥᱟᱶ ᱧᱟᱯᱟᱢ ᱜᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱞᱮ ᱥᱮᱱᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ, ᱟᱯᱮ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱤᱧ ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢᱮᱫ ᱯᱮᱭᱟ ᱟᱨ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱱᱟᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱛᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱟᱹᱰᱤ ᱤᱱᱴᱟᱨᱮᱥᱴᱤᱝ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱦᱚᱸ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱚᱱ ᱫᱟᱬᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮ ᱥᱟᱶ ᱵᱚᱱ ᱧᱟᱯᱟᱢᱟ᱾ ᱟᱨ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ, ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱟᱭᱱᱤᱝ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱱᱮᱠᱥᱴ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱪᱮᱫ ᱞᱮᱠᱟ ᱦᱟᱥᱟ ᱞᱟᱛᱟᱨ ᱨᱮ ᱥᱮᱸᱜᱮᱞ ᱡᱩᱞᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱚᱱ ᱮᱦᱚᱵ ᱞᱮᱜᱮ᱾ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱨᱮᱭᱟᱜ ᱰᱨᱳᱱ ᱥᱚᱴ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱮᱱᱡᱚᱭ ᱯᱮ᱾ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱟᱞᱮᱭᱟᱜ ᱦᱳᱴᱮᱞ ᱠᱷᱚᱱ ᱞᱮ ᱚᱰᱚᱠ ᱮᱱᱟ, ᱟᱨ ᱡᱮᱦᱮᱛᱩ ᱪᱮᱫ ᱠᱚ ᱢᱮᱛᱟᱜᱼᱟ, ᱣᱟᱥᱤᱯᱩᱨ ᱮᱨᱤᱭᱟ ᱨᱮᱞᱮ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱚ ᱱᱚᱰᱮ ᱵᱟᱦᱨᱮ ᱥᱮᱫ ᱫᱟᱬᱟᱱ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱵᱟᱹᱧ ᱥᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱤᱧᱤᱡ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱡᱚᱴᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱭᱟ ᱥᱩᱨᱚᱡᱽ, ᱩᱱᱤ ᱵᱚᱛᱚᱨ ᱦᱚᱪᱚ ᱟᱠᱟᱫ ᱞᱮᱭᱟᱭ ᱠᱤ ᱱᱚᱣᱟ ᱮᱨᱤᱭᱟ ᱫᱚ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱟᱱᱥᱮᱯᱷ ᱫᱷᱟᱨᱟ ᱜᱮᱭᱟ, ᱵᱟᱴ ᱦᱳᱴᱮᱞ ᱨᱮ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱞᱟᱸᱜᱟ ᱠᱟᱛᱮ ᱡᱟᱹᱯᱤᱫᱮᱜᱼᱟ ᱞᱮ, ᱛᱚ ᱟᱨ ᱵᱟᱦᱨᱮ ᱥᱮᱫ ᱫᱟᱬᱟᱱ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱥᱮᱱᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱫᱤᱱ ᱥᱟᱨᱟ ᱜᱚᱴᱟ ᱯᱟᱲᱟ ᱥᱩᱴ ᱠᱟᱛᱮ ᱞᱮ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱞᱮ ᱚᱰᱚᱠᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱷᱟᱭ ᱴᱷᱮᱱ᱾ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱷᱟᱭ ᱢᱮᱱᱮᱡᱟᱨ ᱥᱟᱞᱟᱜ ᱠᱚᱞ ᱠᱟᱛᱮ ᱨᱚᱯᱚᱲ ᱮᱱᱟᱹᱧ, ᱩᱱᱤ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱞᱚᱜᱚᱱ ᱫᱷᱟᱨᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱛᱚ ᱥᱮᱱᱚᱜ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱰᱨᱟᱭᱵᱷᱟᱨ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱡᱮ ᱚᱠᱟ ᱡᱟᱭᱜᱟ ᱥᱮᱱᱚᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱧᱮᱞᱟᱵᱚᱱ ᱱᱟᱦᱟᱜ, ᱥᱮᱱᱚᱜ ᱡᱚᱠᱷᱚᱱ ᱯᱩᱨᱟᱹ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱫᱮᱠᱷᱟᱣ ᱫᱮᱠᱷᱟᱣ ᱛᱮ ᱱᱟᱦᱟᱜ ᱤᱧ ᱥᱮᱱᱚᱜᱼᱟ, ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱡᱚᱠᱷᱚᱱ᱾ ᱪᱚᱞᱚ ᱥᱮᱱ ᱞᱮᱱ ᱜᱮᱵᱚᱱ ᱞᱚᱜᱚᱱ ᱫᱷᱟᱨᱟ, ᱦᱤᱡᱩᱜ ᱯᱮ᱾ ᱪᱚᱞᱚ᱾ ये सीधा जाएगा वासीपुर। पूरा यहाँ से शुरू हो गया वासीपुर। अच्छा। ᱛᱚ ᱵᱚᱭᱦᱟ, ᱟᱞᱮ ᱜᱟᱹᱰᱤ ᱞᱮ ᱫᱩᱲᱩᱵ ᱠᱟᱛᱮ ᱚᱰᱚᱠ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱮᱥᱤ ᱟᱨ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱨᱮ ᱩᱱᱟᱹᱜ ᱥᱤᱛᱩᱝ ᱟᱨ ᱩᱱᱟᱹᱜ ᱫᱷᱩᱸᱜᱤᱭᱟᱹ ᱦᱮᱸ ᱥᱮ, ᱪᱮᱫ ᱤᱧ ᱞᱟᱹᱭᱟ ᱯᱮ, ᱵᱚᱦᱚᱜ ᱠᱷᱟᱨᱟᱯ᱾ ᱦᱚᱞᱟ ᱟᱞᱮ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱤᱧ ᱥᱟᱞᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱫᱤᱯᱚᱠ ᱵᱷᱟᱭ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱫᱤᱯᱚᱠ ᱵᱟᱨᱤ, ᱟᱨ ᱱᱚᱛᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ ᱟᱵᱚᱭᱤᱡ ᱵᱤᱫᱩᱛ ᱪᱟᱱᱫᱟᱱ ᱵᱷᱟᱭ, ᱡᱚ ᱠᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱟᱦᱟᱜ ᱥᱤᱱᱮᱢᱟᱴᱳᱜᱨᱟᱯᱷᱟᱨ ᱠᱟᱱᱟᱭ ᱱᱚᱣᱟ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱡᱚᱛᱚ ᱮᱯᱤᱥᱳᱰ ᱨᱮ᱾ ᱫᱤᱯᱚᱠ ᱵᱷᱟᱭ ᱜᱟᱭᱤᱰᱤᱝ ᱠᱟᱱᱟ ᱠᱤ ᱵᱮᱴᱟᱨ ᱠᱷᱚᱱ ᱵᱮᱴᱟᱨ ᱠᱳᱣᱟᱞᱤᱴᱤ ᱚᱰᱚᱠᱚᱜ ᱢᱟ᱾ ᱟᱨ ᱦᱚᱞᱟ ᱢᱟᱦᱫᱮᱨ ᱟᱞᱮ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱠᱷᱟᱫᱟᱱ ᱨᱮ ᱥᱩᱴᱤᱝ ᱞᱮ ᱥᱮᱱ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱯᱩᱨᱟᱹ ᱱᱩᱠᱤᱱ, ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱤᱧ ᱢᱟ ᱱᱩᱠᱤᱱ ᱢᱟ ᱴᱨᱟᱵᱷᱮᱞᱤᱝ ᱮᱠᱥᱯᱤᱨᱤᱭᱮᱱᱥ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱛᱟᱹᱠᱤᱱᱟ, ᱚᱲᱟᱜ ᱵᱷᱤᱛᱤᱨ ᱨᱮᱠᱚ ᱠᱟᱹᱢᱤᱭᱟ, ᱮᱰᱤᱴᱤᱝ ᱠᱚ ᱤᱭᱟᱹ ᱠᱚ᱾ ᱛᱚ ᱦᱚᱴᱟᱛ ᱠᱤ ᱱᱤ ᱢᱟᱱᱮ ᱵᱟᱦᱨᱮ ᱛᱮ ᱯᱩᱨᱟᱹ ᱥᱤᱛᱩᱝ ᱨᱮ ᱯᱩᱨᱟᱹ ᱥᱮᱛᱟᱜ 4 ᱵᱟᱡᱮ ᱠᱷᱚᱱ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱧᱤᱫᱟᱹ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱤᱧ ᱫᱚᱦᱚ ᱠᱮᱫ ᱠᱤᱱᱟ᱾ ᱯᱩᱨᱟᱹ ᱨᱩᱣᱟᱹᱭᱮᱱᱟ ᱠᱤᱱ, ᱯᱩᱨᱟᱹ ᱜᱞᱩᱠᱳᱡᱽ ᱠᱚ ᱧᱩ ᱠᱟᱛᱮ ᱠᱤᱱ ᱛᱟᱦᱮᱸᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱩᱠᱤᱱ ᱫᱟᱫᱟ ᱠᱩᱞᱤ ᱧᱚᱜ ᱠᱤᱱᱟ ᱵᱚᱱ ᱠᱤ ᱣᱟᱥᱤᱯᱩᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱥᱴᱳᱨᱤ᱾ भाई, क्या नाम है आपका? जी, हमारा नाम है सलीम खान। सलीम खान। जी। तो वासीपुर क्यों डेंजरस है? वासीपुर गैंगवार के नाम से जाना जाता है। गैंगवार अभी नहीं चलता है गैंगवार? चलते रहता है, आए दिन होते रहता है, घटना दुर्घटना घटते ही रहता है। अभी परसों ही रोज देखिए 10-12 को धर करके अरेस्ट करके प्रशासन अंदर किए हैं जेल में। अच्छा। आए दिन हम लोग पेपर के माध्यम से सब देखते रहते हैं, जानते रहते हैं, सुनते रहते हैं और अच्छा। कुछ कांड हम लोग देख भी लेते हैं, क्योंकि हम लोग तो लोकल हैं। हाँ। कभी कभी देखते हैं रास्ता में ऐसा फायरिंग। रास्ता में फायरिंग हो गया, बस यहीं से गाड़ी अब घुमाओ और क्या, फिर यू टर्न लो और भागो। अब भागो, अपना जान बचाओ, क्योंकि गोली किसी को नाम पूछ के तो चल नहीं रही है। हाँ। अब तड़ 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 चल रही है, तो भैया चले हटाइए। अच्छा। इतना बड़ा हमारे यहाँ एक डिप्टी मेयर थे, नीरज भैया, जो गरीबों का बहुत बड़ा मसीहा थे। और उनको मतलब जो है कैसे कैसे करके लोगों ने उसको अपने में उलझा करके उनका हत्या करवा दिया बाहर के लोगों को बुलवा करके। उस समय जो है AK-47 और पिस्टल खाली चल रहा था। शाम के 7 बजे स्टील गेट कोयला नगर के पास। और राताराती फिर जो है शटर बंद हो गया, लॉकडाउन हो गया जैसा। अच्छा। जो वहाँ लोग थे सब अपने अपने जान बचा करके भागे। अच्छा, तो जो मूवी वूवी में हम लोग देखते हैं वो रियल में है कि उससे ज़्यादा कुछ है? नहीं, जो आप मूवी में देखे हैं, वो रियली है, बस वहाँ एक्टर चेंज आपको दिखा है। गैंग्स ऑफ वासेपुर जो मूवी बनी है, जिशान कादरी ने जो दर्शाया है, वो मूवी को हम लोग कम से कम 25 से 30 बार देख चुके हैं। अच्छा। जब भी मतलब बोरिंग लगता है कुछ, तो उसी को लगा करके देखते हैं। इंजॉयमेंट करने लगते हैं, टाइम पास करने लगते हैं। अपना धरती का मतलब जो है धनबाद का हकीकत कहानी उसमें हम लोग को नज़र आता है कि हाँ, ये फलना है, उसका किरदार है, ये है, उसका किरदार है। आप उसको उतना करीब से नहीं जानेंगे जितना करीब से हम लोग जानेंगे, क्योंकि हम लोग यहीं का जन्म स्थान हमारा धनबाद हुआ। अच्छा, तो ये स्टेशन रोड है ना? तो चलो, फटाफट पहुँच। ᱥᱳ ᱯᱷᱟᱭᱱᱟᱞᱤ ᱟᱞᱮ ᱦᱮᱡ ᱠᱟᱛᱮ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱷᱟᱭᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱴᱷᱮᱱ ᱞᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱟᱦᱨᱮ ᱨᱮ ᱛᱟᱭ, ᱱᱤᱛᱚᱝ ᱥᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱹᱱᱟᱹᱧ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱚ ᱚᱲᱟᱜ ᱥᱮᱫ᱾ ᱵᱟᱦᱨᱮ ᱨᱮ ᱛᱟᱭ ᱜᱟᱹᱰᱤ ᱛᱤᱸᱜᱩ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱱᱟᱣᱟ ᱵᱟᱞᱟ ᱢᱟᱨᱥᱤᱰᱤᱡᱽ ᱛᱟᱭ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱚᱞ ᱟᱠᱟᱱᱟ ᱛᱟᱭ ᱟᱡᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱧᱩᱛᱩᱢ, ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱤᱥ ᱦᱟᱣᱩᱥ᱾ ᱟᱨ ᱵᱷᱤᱛᱨᱤ ᱛᱮᱵᱚᱱ ᱥᱮᱱ ᱞᱮᱱ ᱜᱮ, ᱧᱮᱞ ᱟᱵᱚᱱ ᱪᱮᱫ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ सो पहले तो बहुत बहुत thanks मुझे टाइम देने के लिए। अभी जैसे कि युग मतलब टेक्नोलॉजी के अंदर में जा रहा है, तुम ग्राफिक्स डिज़ाइन सीखो, एडिटिंग सीखो, कुछ भी करो, टेक्नोलॉजी से जुड़ो, तो ये हमेशा इंस्पायर करते हैं लोगों को। और मैं भी उड़ीसा में समझाता हूँ कि मतलब आज का डेट में पैसा कमाना कोई बड़ी बात नहीं है, छोटी बात है, लेकिन लोगों को समझ में नहीं आता। समझ में नहीं आता। हाँ। प्लस क्या है कि लोग अभी भी इस चीज़ को ज़्यादा ये करते हैं ना, नज़रअंदाज करते हैं। हाँ। पढ़ाई कर रहा है तो पढ़ाई कर रहा है। हाँ। जबकि हम ये समझाते हैं कि पढ़ाई कर रहे हैं, ठीक है, पढ़ाई करते रहिए, लेकिन उसके साथ साथ तो आप सोशल मीडिया कर ही सकते हैं। हाँ। और यहाँ पर क्या कोई पैसा तो लगता नहीं है, ना कुछ लगता है, लगता है तो वो क्या टाइम लगता है। टाइम लगता है, हाँ। और वही चीज़ लोग नहीं देना चाहते। हाँ। जैसे उसको तो मौज मस्ती में ठीक टाइम आ जाएगा, है ना, एंजॉय करने बोलिए, बर्थडे पार्टी में जाने बोलिए, मेला घूमने बोलिए, सब चीज़ में मिल जाएगा। हाँ। लेकिन सोशल मीडिया में कंटेंट क्रिएट करने की जब बात आता है, तब नहीं हो पाएगा। हाँ। तब मेहनत लगता है। हाँ, मेहनत और यहाँ पे मतलब क्या है, थोड़ा बहुत 1-2 घंटा रिसर्च करो और कंटेंट बनाओ, वही है। मैं जैसे कि मनोज भाई आपको अगर बता दूँ तो मैं बहुत ही मतलब संताली फैमिली से आता हूँ। मेरा पिताजी अभी भी खेती बाड़ी करते हैं, मेरा मम्मी हंडिया बेचते थे और वहाँ से निकल के मैं होटल वोटल में काम करता था। उसके बाद आप जैसे गुजरात गए थे काम करने, वैसे ही मैं जो टायर रबर बनता है उसमें मैं काम करता था, कार्बन के अंदर एकदम पूरा 12 घंटा, 18 घंटा ऐसा। फिर उसके बाद, लेकिन जो आपका बात एक बार सुना था कि जो काम कर रहे हो दिल से करो, तो उसमें भी मैंने सुपरवाइज़र, मतलब 5 साल के अंदर उसमें सुपरवाइज़र किया, एक मैन्युफैक्चरिंग का हेड बना कोलकाता में। फिर वहाँ से मैं पार्ट टाइम शादी वादी में शूट करने जाता था, फिर वहाँ से ट्रैवलिंग ये सब कंटेंट करके आप मतलब स्टार्टिंग आपका यूट्यूब पे कैसे, ट्रैवलिंग ही करना शुरू किया? नहीं, पहले तो कोलकाता ये आसपास में वीडियोस बनाते थे। फिर उसके बाद हम सोचे कि यहाँ पे अगर रुकेंगे तो कितना ही मतलब कोई देखेगा आसपास का चीज़ों को, जो फैन फॉलोइंग जो 50,000 तक था, तो ये चीज़ को मतलब कल का डेट में भी मुझे ऑडियंस का प्यार ये चाहिए। तो मैं सोचा, बहुत सोचा, बहुत सोचा, तो फिर सोचा कि मैं एक ट्राइबल फैमिली से बिलोंग करता हूँ, तो मैं ट्रैवल करने जाऊँगा। हमारा उड़िया में कोई ट्रैवल करने वाला नहीं है, लेकिन पैसा जेब में नहीं है। ये प्लानिंग करके 3 साल मेरे को लगा। फिर प्लानिंग किया, फिर ट्रैवलिंग करने जाऊँगा तो आप गरीब घर से जाएंगे, उधर जाके ये करेंगे तो लोग क्या बोलेंगे, तुम्हारे पास पैसा है, तुम घूमने चले गए, अगर दुबई चला गया कहीं। फिर मैंने सोचा कि ये जो चीज़ें होता है ना कि ट्राइबल लाइफ जो है, तो मैं सीधा अफ्रीका चला गया। अफ्रीका, हाँ, अफ्रीका पहले चला गया। तो वहाँ पे जाके देखा कि इतना डेंजरस ट्राइब है, ये है, और ये सब करके तब धीरे धीरे ऑडियंस का प्यार मिला। फिर अभी लोग चल रहा है और आगे भी बनाएंगे। चलिए, अभी तो मैंने फर्स्ट टाइम इनका चैनल वगैरह देखा, बहुत अच्छा काम कर रहे हैं। हाँ। सबसे बड़ी बात ये है कि रीजनल लैंग्वेज को पकड़ करके इतना ग्रो कर जाना, हाँ, ऑडियंस जोड़ना, ये बहुत बड़ी बात है। हाँ। क्योंकि आपका तो हिंदी कंटेंट भी नहीं है। अगर हिंदी रहे तो चलिए मिलियन सब्सक्राइबर बनाने में, अगर वायरल हो गया वीडियो तो बहुत जल्दी बन जाएगा। हाँ। लेकिन रीजनल लैंग्वेज में 1 मिलियन सब्सक्राइबर बनाना, ये एक बहुत बड़ा बात है। उसके लिए तो बधाई। हाँ। तो अच्छा काम कर रहे हैं। हाँ, तो उड़ीसा में तो आपको सब कोई जानते ही होंगे ना? पूरा। बाहर निकलते हैं तो? पूरा हालत ख़राब हो जाता है। है ना? हाँ। अच्छा। लेकिन हम जब बाहर निकलते हैं तो प्रॉपर प्रिपरेशन के साथ निकलते हैं। और हालांकि हम आपके जैसे, आपके यहाँ पे रहते हैं ना, तो मैं ज़्यादातर टाइम इंडिया से बाहर रहता हूँ और इंडिया आता हूँ तो वही मतलब सबसे मिलने, फैमिली से और सब्सक्राइबर, कहीं पे इवेंट हुआ तो जाते हैं और हम टाइम दे देते हैं। जैसे अभी आप टाइम दिए तो हम चाहते हैं कि हाँ, लोग सब आते हैं तो, हाँ, मिलते ही हैं। मिलते ही हैं सब लोग। तो होता ही है सब। हाँ, लेकिन एक एक जन ऐसा हो जाता है कि एकदम बोर कर देते हैं। और जो ऑफिशियल वे से आए, हाँ ठीक है, चलो मिलते हैं। लेकिन एक एक जन क्या होता है ना, उनका माइंड में ही रहता है। मैं अभी मनोज भाई के पास आप आइए कहीं पे भी, एक माइंड ये रखिए कि एक कंटेंट आप हमसे मिल लेंगे, बना लेंगे, बस सबको सपोर्ट कर देते हैं। मनोज भाई को भी देखें हम, लेकिन उसके बाद क्या होगा, खुद के कंटेंट के ऊपर खुद फोकस करना होता है। बात है यार। हाँ। हम तो यही बोलेंगे कि स्टार्टिंग में मत जाओ किसी यूट्यूबर के पास, क्योंकि ये सच्चाई है, झुठलाने वाला बात नहीं कि अगर आपका सब्सक्राइबर नहीं है, नया नया चैनल खोले, आप किसी के भी पास जाएंगे तो नहीं मिलेगा कोई। मिलेगा भी तो बोलेगा, "नहीं, वीडियो वीडियो नहीं बनाना है, आप फोटो ले लो, चले जाओ।" ये सब करता है। कारण है ना, क्योंकि छोटा छोटा चैनल वाला तो हमारे पास डेली 100, 200, 400 आता है। सबके साथ अगर वीडियो बनाने लग गए तो फिर हम अपना वीडियो कब बनाएंगे? टाइम ही नहीं बचेगा। इसलिए अपने आप को उस काबिलियत जो होता है ना, काबिल बनाओ, मिलियन सब्सक्राइबर हिट कर लो, 5 लाख कम से कम बना के फिर आओ, तब लोग भी आपको वैल्यू देगा। हाँ। कि चलो काम करके आया। तो पहले तो thank you so much आपको। मैं मतलब तभी से फॉलो करता हूँ जब मतलब आप सीढ़ी के पास वीडियोस बनाते थे और तभी से मैं भी वीडियोस बनाना शुरू किया था। तब आपका टेक चैनल था और टेक वीडियोस सब देखते थे और धीरे धीरे आपको ग्रो करते देखे और आपके पास आप बैठे, आपका सक्सेस भी हम देख रहे हैं और भगवान से विश करूँगा कि आप और आगे जाइए। आप अभी तक क्या क्या किए यूट्यूब से? यूट्यूब से? मैं सोशल मीडिया से? यूट्यूब से सबसे बड़ा चीज़ ये किया है कि मैं 40 अराउंड कंट्री घूम चुका हूँ। तो उसमें क्या होता है, महीने में 3-3 लाख का खर्चा जाता है। तो ये पूरा मेरा पहले यूट्यूब से आता है, जीरो स्पॉन्सरशिप से मैं काम जितना मतलब कमाते हैं उसी से आप? उसी से। मैं स्पॉन्सरशिप अभी तक नहीं लेता था पहले। अभी 2025 से स्पॉन्सरशिप लेना शुरू किया। उससे पहले जितना यूट्यूब से कमाता था, सब मेरा ट्रैवलिंग में इन्वेस्ट करता था। उसके बाद मेरा कैमरा गियर्स, ड्रोन से लेके सब, वो सब यूट्यूब से लिए हैं। उसके बाद अभी घर का काम भी शुरू किया है। मेरा एक ऑफिस भी अभी बना रहे हैं टीम रखने के लिए। जो कंटेंट हिट जाने गया, वो 2023 से गया और उसके अंदर मेरा मम्मी को कैंसर हो गया, तो उनके पीछे मतलब बहुत ही पैसा वैसा ये सब गया। तो उनका ध्यान होने के बाद, उस टाइम में संताल चैनल था कि अभी मतलब संताल में सिर्फ पैसा इतना आता था कि मैं ट्रैवलिंग कर पाता था, जिसमें रेवेन्यू थोड़ा आरपीएम कम आता था। फिर उड़िया चैनल खोला, तो उड़िया में भी मैं मतलब वो कंटेंट हिट जाने लगा, जो सेम कंटेंट था। उसके बाद अभी उड़िया चैनल आने के बाद धीरे धीरे मैं पैसा कमा रहा हूँ। तो आगे देखते हैं तो जो होता है। चलिए, होप सो सब कुछ सही हो जाएगा। घर तो बना रहे हैं ना, घर बन रहा है। हाँ। बाकी चलिए, मिलकर अच्छा लगा। हाँ, तो मनोज भाई के स्टूडियो में है, तो स्टूडियो का भी थोड़ा घूम लेते हैं। बस मुझे यही था कि thank you एक बार बोल दे, और मनोज भैया को रिक्वेस्ट भी है कि आगे जितने कंटेंट बनाएंगे, जितना भी हमारा झारखंड अभी बहुत ही, झारखंड हुआ, उड़ीसा हुआ, ये सब राज्य बहुत ही मतलब पीछे है ना, लोग हमको बहुत पीछे देखते हैं। स्पेशली जो भी बच्चे हैं उनको भी रिक्वेस्ट है कि तुम लोग कुछ भी करो, लेकिन करो कि अभी मतलब 10-15 हज़ार नौकरी में कुछ नहीं है, एक एक दिन में मतलब खर्चा 10-15 हज़ार हो जाता है। ये तो वहाँ पे संदीप सर के यहाँ गए थे, ये तो रामदेव बाबा के पास। है, इधर मनोज तिवारी जी है। हाँ। रामदेव बाबा है। हाँ। ये झारखंड के पूर्व सीएम है बाबूलाल मरांडी। हाँ, और यहाँ पे भी सब क्रिएटर तो यहीं पे है भाई। पूरा क्रिएटर है यहाँ पे। तो ᱤᱧ ᱥᱩᱨ ᱨᱮ एक्चुअली मनोज भैया ᱢᱮᱱᱟᱭᱟ᱾ तो आप यहाँ जोहार बोलते हैं ना झारखंड में? जोहार। जोहार, हाँ, संताली में भी जोहार बोलते हैं। सो ᱧᱟᱯᱟᱢ ᱮᱱᱟᱹᱧ, ᱡᱟᱦᱳ ᱢᱟᱲᱟᱝ ᱠᱷᱚᱱ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱠᱷᱚᱱ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱩᱭᱤᱥ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ ᱠᱤ ᱧᱟᱯᱟᱢ ᱢᱟᱹᱧ, ᱟᱨ ᱵᱟᱫ ᱵᱟᱹᱠᱤ ᱢᱟ ᱯᱮ ᱨᱚᱯᱚᱲ ᱢᱟ ᱯᱮ ᱟᱸᱡᱚᱢ ᱠᱮᱜᱼᱟ᱾ ᱥᱳ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱷᱟᱭᱟᱜ ᱥᱴᱩᱰᱤᱭᱳ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱷᱮᱱ ᱫᱚ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱟᱡᱟᱜ ᱯᱚᱰᱠᱟᱥᱴ ᱥᱩᱴ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱱᱚᱛᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱟᱭᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱷᱮᱱ ᱫᱚ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮᱵ ᱯᱚᱰᱠᱟᱥᱴ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱦᱳᱯᱯᱷᱩᱞᱤ ᱚᱠᱚᱭ ᱠᱚ ᱵᱟᱯᱮ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱟᱠᱟᱫ ᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱯᱮ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱢᱳᱴᱤᱵᱷᱮᱥᱚᱱᱟᱞ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ, ᱤᱭᱩᱴᱩᱵᱟᱨ ᱟᱨ ᱵᱟᱜᱟᱨ ᱠᱚᱱᱴᱮᱱᱴ ᱠᱨᱤᱭᱮᱴᱚᱨ ᱠᱚ ᱱᱚᱰᱮ ᱥᱴᱳᱨᱤ ᱛᱟᱹᱠᱤᱱ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱟᱯᱮ ᱴᱮᱠ ᱪᱮᱱᱮᱞ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱞᱟᱭᱤᱠ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱥᱚᱢᱡᱷᱟᱹᱣ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱚᱱᱟ ᱱᱚᱣᱟᱭ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱮᱱ ᱛᱟᱭ ᱫᱩᱲᱩᱵ ᱠᱟᱛᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱱᱟᱣ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱚᱱᱟ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱰᱮ ᱵᱟᱨᱭᱟ ᱜᱳᱞᱰᱮᱱ ᱟᱨ ᱥᱤᱞᱵᱷᱟᱨ ᱯᱞᱮ ᱵᱟᱴᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱷᱮᱱ ᱫᱚ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮ ᱮᱱᱰ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱫᱮ ᱵᱞᱚᱜ ᱟᱨ ᱦᱳᱭ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱟᱨᱭᱟ ᱵᱟᱱᱟᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱛᱚ ᱱᱚᱝᱠᱟ ᱠᱤᱪᱷᱩ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱞᱟᱭᱴᱤᱝ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱠᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟ᱾ एक सिल्वर प्ले बटन अभी वहाँ नहीं है, पॉडकास्ट वाला भी आया है। अभी आया है ना? हाँ। 100 के उसमें भी है। अच्छा, तो तीन सिल्वर प्ले बटन आ, तो सिल्वर प्ले बटन तीन ठो हो जाएगा। बाकी स्टूडियो बहुत अच्छा है। मतलब इसका कलर कॉम्बिनेशन सब और आपका थीम के हिसाब से बहुत सुंदर लग रहा। अच्छा लग रहा है। हाँ, तो thank you so much. हमारा संताली लोग भी बहुत सारा आपका वीडियोस देखते हैं। वो पता है, झारखंड के तो लोग पूरा संताली, हाँ, संताली, हाँ। इसके लिए आप लोगों को मेरे तरफ से धन्यवाद। हाँ। इसी तरह का प्यार सपोर्ट बनाए रखें। हाँ, श्योर। जोहार सभी। हाँ। ᱛᱚ ᱵᱚᱭᱦᱟ, ᱱᱚᱰᱮ ᱠᱷᱚᱱ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱠᱟᱛᱮᱧ ᱥᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱷᱟᱭᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱛᱟᱭ ᱜᱟᱹᱰᱤ, ᱱᱚᱛᱮ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱜᱟᱹᱰᱤ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱥᱴᱩᱰᱤᱭᱳ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱚᱫᱚ ᱡᱚᱛᱚᱣᱟᱜ ᱥᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱹᱛᱩ ᱨᱮᱫᱚ ᱟᱭᱳ ᱵᱟᱵᱟ ᱛᱟᱠᱚ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱥᱳ ᱤᱭᱩᱴᱤᱭᱩᱵ ᱛᱮ ᱱᱩᱱᱟᱹᱜ ᱢᱟᱨᱟᱝ ᱚᱲᱟᱜ ᱮ ᱵᱮᱱᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱩᱭᱦᱟᱹᱨ᱾ ᱛᱚ ᱵᱚᱭᱦᱟ, ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱚᱭᱦᱟ ᱥᱟᱞᱟᱜ ᱧᱟᱯᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱦᱮᱡ ᱦᱩᱭᱮᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱱᱤᱛᱚᱝ ᱤᱧᱤᱧ ᱥᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱞᱮ ᱪᱮᱫ, ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱡᱚᱴᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱩᱱᱤ ᱡᱚᱢᱟᱜ ᱮ ᱨᱮᱰᱤ ᱟᱠᱟᱫᱼᱟ ᱪᱚᱸᱫᱟ ᱵᱟᱠᱷᱨᱟ᱾ ᱛᱤᱥ ᱠᱷᱚᱱ ᱞᱮ ᱦᱮᱡ ᱟᱠᱟᱱᱟ, ᱡᱚᱢ ᱧᱩ ᱩᱱᱟᱹᱜ ᱵᱮᱥ ᱵᱟᱝ ᱧᱟᱢ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱦᱳᱴᱮᱞ ᱠᱚᱨᱮ ᱞᱮ ᱡᱚᱢᱮᱫ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱛᱚ ᱤᱧ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱨᱮ ᱡᱚᱴᱟᱣ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱩᱱᱤ ᱡᱚᱢᱟᱜ ᱠᱚ ᱪᱚᱸᱫᱟ ᱠᱟᱛᱮ ᱚᱲᱟᱜ ᱠᱷᱚᱱᱤᱧ ᱞᱟᱹᱭ ᱟᱫᱮᱭᱟ, "ᱟᱹᱜᱩ ᱧᱚᱜ ᱢᱮ ᱡᱚᱢᱟᱜ, ᱚᱲᱟᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱢᱟᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ, ᱵᱟᱦᱨᱮ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱚᱢ ᱡᱚᱢ ᱛᱮᱞᱮ ᱟᱹᱲᱤᱥ ᱪᱟᱵᱟ ᱟᱠᱟᱱᱟ᱾" ᱢᱚᱱᱳᱡᱽ ᱵᱚᱭᱦᱟ ᱥᱟᱞᱟᱜ ᱧᱟᱯᱟᱢ ᱦᱩᱭᱮᱱᱟ, ᱟᱹᱰᱤ ᱵᱮᱥ ᱮᱠᱥᱯᱤᱨᱤᱭᱮᱱᱥ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱡᱤᱱᱤᱥᱤᱧ ᱠᱩᱞᱤ ᱵᱟᱲᱟ ᱠᱮᱫᱮᱭᱟ ᱵᱨᱟᱱᱰ ᱥᱯᱚᱱᱥᱚᱨ ᱵᱟᱨᱮᱛᱮ᱾ ᱟᱡ ᱦᱚᱸ ᱥᱟᱡᱮᱥᱚᱱ ᱮ ᱮᱢᱟᱫᱤᱧᱟ ᱠᱤ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱟᱨ ᱩᱲᱤᱭᱟ ᱵᱞᱚᱜ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱟ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮ ᱰᱟᱵᱤᱝ ᱠᱟᱛᱮ ᱟᱯᱞᱳᱰ ᱢᱮ, ᱫᱷᱚᱨᱚ ᱵᱟᱢ ᱴᱟᱭᱤᱢᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱵᱟᱠᱷᱟᱱ ᱦᱤᱱᱫᱤ ᱛᱮᱜᱮ ᱠᱚᱱᱴᱮᱱᱴ ᱵᱮᱱᱟᱣ ᱢᱮ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱟᱹᱰᱤ ᱟᱭᱢᱟ ᱰᱷᱮᱨ ᱨᱚᱯᱚᱲ ᱦᱩᱭᱮᱱᱟ, ᱥᱴᱩᱰᱤᱭᱳ ᱠᱚ ᱫᱟᱬᱟ ᱠᱮᱜᱼᱟ ᱞᱮ᱾ ᱟᱨ ᱛᱟᱨᱯᱚᱨᱮ ᱨᱩᱣᱟᱹᱲ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱤᱛᱚᱝ ᱤᱭᱟᱹ ᱥᱮᱫ᱾ ᱤᱧ ᱫᱚ ᱠᱷᱟᱹᱞᱤ ᱱᱚᱝᱠᱟ ᱧᱟᱯᱟᱢ ᱵᱟᱠᱷᱨᱟ ᱜᱤᱧ ᱦᱮᱡ ᱞᱮᱱᱟ, ᱟᱡ ᱥᱟᱞᱟᱜ ᱧᱟᱯᱟᱢᱟ, ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱷᱳᱴᱳᱧ ᱨᱟᱠᱟᱵᱟ᱾ ᱥᱮ ᱟᱹᱰᱤ ᱢᱟᱲᱟᱝ ᱠᱷᱚᱱ ᱩᱱᱤ ᱤᱭᱩᱴᱤᱭᱩᱵ ᱮ ᱵᱮᱱᱟᱣᱮᱫᱼᱟ ᱠᱤ ᱟᱡ ᱦᱚᱸ ᱠᱟᱹᱴᱤᱡ ᱤᱧ ᱢᱳᱴᱤᱵᱷᱮᱴ ᱧᱚᱜᱮ ᱢᱟ ᱟᱨ ᱦᱚᱲ ᱦᱚᱸᱠᱚ ᱢᱳᱴᱤᱵᱷᱮᱴ ᱧᱚᱜᱚᱜ ᱢᱟ, ᱚᱱᱟᱜᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱛᱷᱤᱝᱠᱤᱝ ᱛᱟᱦᱮᱸ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱞᱮ ᱥᱮᱱᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱵᱟᱦᱨᱮ ᱛᱮ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱟᱭᱱᱤᱝ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱥᱮᱱ ᱠᱟᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱟᱨᱦᱚᱸ ᱱᱟᱦᱟᱜ ᱞᱮ ᱛᱮᱦᱮᱧ ᱞᱮ ᱥᱩᱴᱟ, ᱦᱚᱞᱟ ᱞᱮ ᱥᱩᱴ ᱞᱮᱜᱼᱟ, ᱢᱟᱦᱫᱮᱨ ᱦᱤᱞᱳᱜ ᱞᱮ ᱥᱩᱴ ᱞᱮᱜᱼᱟ, 3-4 ᱫᱤᱱ ᱞᱟᱜᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱚᱱᱟ ᱞᱮ ᱵᱮᱱᱟᱣᱮᱫᱼᱟ ᱱᱟᱦᱟᱜ᱾ ᱛᱚ ᱫᱮᱞᱟ ᱵᱚᱱ ᱥᱮᱱ ᱞᱮᱱ ᱜᱮᱵᱚᱱ᱾ ᱛᱚ ᱤᱧ ᱡᱚᱴᱟᱣ ᱡᱚᱢᱟᱜ ᱪᱚᱸᱫᱟ ᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱜᱩ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ ᱮᱠᱪᱩᱭᱮᱞᱤ ᱢᱮᱛᱟᱫ ᱫᱤᱧ ᱠᱤᱱ ᱵᱳᱨ ᱟᱠᱟᱱᱟᱹᱧ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱱᱚᱸᱰᱮᱱᱟᱜ ᱡᱚᱢᱟᱜ ᱛᱮ᱾ ᱛᱚ ᱢᱚᱴᱟ ᱣᱟᱞᱟ ᱪᱟᱣᱞ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱮᱦᱮᱧ ᱟᱹᱰᱤ ᱫᱤᱱ ᱯᱚᱨᱮᱧ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱼᱟ, ᱯᱟᱱᱤᱨ, ᱥᱟᱞᱟᱰ, ᱟᱪᱟᱨ, ᱪᱤᱠᱮᱱ, ᱫᱟᱞ, ᱟᱨᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱪᱮᱫ ᱠᱚᱪᱚ, ᱯᱟᱯᱚᱲ, ᱡᱚᱛᱚ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱜᱩ ᱟᱠᱟᱫ ᱡᱟᱦᱳ᱾ Thank you so much. ᱟᱨ ᱡᱚᱢ ᱠᱟᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱟᱦᱟᱜ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱠᱷᱟᱫᱟᱱ ᱞᱮ ᱥᱮᱱᱚᱜᱼᱟ᱾ ᱠᱟᱹᱢᱤ ᱫᱚ ᱵᱟᱝᱟ, ᱥᱩᱴᱤᱝ᱾ ᱚᱱᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱰᱚᱠᱩᱢᱮᱱᱴᱟᱨᱤ ᱛᱟᱞᱮ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱚᱸᱰᱮ ᱜᱮ ᱢᱩᱪᱟᱹᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱠᱩᱭᱞᱟᱹ ᱣᱟᱞᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱟᱭᱱᱤᱝᱥ ᱨᱮᱭᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱨᱮᱭᱟᱜ, ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱱᱟᱦᱟᱜ ᱦᱤᱡᱩᱜᱼᱟ ᱱᱟᱦᱟᱜ ᱱᱮᱠᱥᱴ ᱢᱟᱲᱟᱝ ᱥᱮᱫ᱾ ᱛᱚ ᱛᱟᱺᱜᱤ ᱨᱮ ᱛᱟᱦᱮᱱ ᱯᱮ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱱᱚᱰᱮ ᱢᱩᱪᱟᱹᱫ ᱮᱱᱟ᱾ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱫᱚ ᱯᱮ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱞᱟᱭᱤᱠ ᱯᱮ, ᱪᱮᱱᱮᱞ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱯᱮ᱾ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ, ᱦᱤᱞᱟᱹ ᱢᱟᱨᱟᱝ ᱵᱩᱨᱩ᱾ ᱵᱟᱭ ᱵᱟᱭ᱾